24 घंटा मुंह पानी नहीं डालना हे कबे ता। कइसे? काठी पड़ जाही, भोरहा मत रह। इहां कतको पियाथस तब ले सुवासी नहीं बुझाथे। अउ 24 घंटा मुंह पानी नहीं डालना हे। आज उपास रहना हे त काली रात कन ले तोला पानी नहीं पीना हे। काली शाम दिन बुड़िस हे, अउ उहां ले तोला पानी वानी पीना नहीं हे। तेहा काली सूर्य उदय होत, कइसे? 1 घंटा बिना पानी बिना नहीं रह सकस, त 24 घंटा बिना पानी के रह सकबे? हां, वो समय अलग रहिस हे, भीमसन के समय ठंडा ठंडा, त गर्मी च नहीं रहिस, जंगल में रहना हे। कइसे? हव, कोन जनी वो झरना तीर में सुते रहिस होही, गर्मी के पता नहीं लगिस। कई प्रकार के बात प्रकृति से बंधे रहिन हे, अउ अतका योग तपस्वी पुरुष रहिन हे, त ओमन योग हवन कर सके, अब के आदमी मन नहीं कर सकन हम। कइसे? 2 घंटा बइठ कबे तुलुल मुलुल देखना होता। घुच नया अइसे। 1 घंटा बरोबर हमन कथा में नहीं बइठ सकन, त 24 घंटा तपस्या करे सकबे? नहीं हो सके दादा। एकरे सेती कलयुग में केवल कथा ल महत्व बता दिस। अरे एक घांव राम करे, 7 दिन के भागवत होथे, त एको दिन तो तोर मन ह लगही। कइसे? परीक्षित ह 7 दिन ले कथा सुन डारिस। अब के भागवत तो बोलइया बोल दिही, लेकिन सुनइया 7 दिन ले सुनही कथा, वो कूलर कूलर कर बइठथे सुनइया मन। ये जेकर हवा ही बने करे। ओला कथा से मतलब हे त कूलर से मतलब हे कथा। कइसे? सुनइया ल चाहिए, बोलइया ल चाहिए, हर चीज के सुविधा होही तब वो बोलही, हे नी? अब पहिली सुखदेव मुनि कहां कइसने माइक फाइक पंडाल मंडाल नी, न श्रोता नी रिहिस। कइसे? केवल परीक्षित ओकर धर्म पत्नी दुए झन ला, वहू नदिया खड़ में सुनाई ददा। नहीं से नहीं को माइक नहीं रिहिस, न बजइया गवइया नहीं रिहिस। वो 7 दिन के भागवत ला कइसे किहिस तेला वो जाने। आजकल के मन नहीं कर सकन हम। कइसे? तुमन एको झन नहीं रहते हो, कइसे पंडाल ला सुनातेन हम? कतको बड़ कलाकार ला नान सुनइया हे तब ओकर पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हां, ये बात हे दादा। त पहिली अउ अब में अब्बड़ अंतर हे। अब जोग हवन तपस्या नहीं हो सके। कलयुग जोग जग नहीं जाना, अब एक आधार राम गुण गाना। कोई भी माध्यम से भगवान के नाम तो गा ले, बस अतकी म तरना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। व्यास नारायण कथे महाराज, एको ठन तो एला उपास बता दे गा। कहे लगे, एकादशी उपास रबे भीमसेन? कथे, लांघन वाला हमर से नहीं जमे महाराज। हैं? हां, एक जुआर खा के घलोक मोर जी पोट पोट लागथे, त मैं कहां उपास रहे सकहूं? अरे, एको ठन साधन ल करबे त तो जी। तब कहे लगे, हे नी, हर महीना एकादशी आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त एको ठन ल करा, कथे नहीं, एक ठन साल भर में एक ठन उपास बता मैं। अब बने बता, वो सब्बो एकादशी पुण्य एक घांव मिल जाए, उसने वाला बता। अइसे किहिस तब जेठ पुण्य, हे नी? जेठ के एकादशी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हां, 24 घंटा मुंह में पानी डारे के नहीं होय, निर्जला। कइसे? एला रबे, साल भर के तोर पूरा कोर्स पूरा हो जाही किहिस। ए मन कतको उपास हे ते, अउ ते एके दिन रबे उपास ते। हां, ते कहीं होय, मारो सर उला रहूं महाराज। कइसे? त इही उपास ल रिहिस ओ भीमसन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एकरे सेती एकर नाम भीमसनी एकादशी हो गे। अइसे भगवान के शरण में जाना पड़ही का? ओतका बड़ बलवान हे, पांच रुद्र शिव जी का अवतार हे, ते अतका उपास रिहिस हे, त हमन एको ठन ल कम से कम साधन करान। 7 दिन हे, तेको दिन ल मानो कम से कम, मर्यादा बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? हव, हम नहीं कहत हन का, एला छोड़, ओला छोड़ कहिके। आजकल छोड़ कबे नहीं, त तोला छोड़ दिही आदमी। हव, मैं तो मन मउहा वाला मतलब बोलना बंद कर दे। कइसे करबे ते? वो तो 70% हे उसने, हां, 20% हावे त 20% के चले नहीं। चलत हे काम हे त उंकरे चलत हे, हे नी? अब तोला चलना हे त उंकरे होकरा। मन मउहा वाला बोले नहीं, ते तोला छोड़ी नो मा। हटा यार, ऊंच ऊंच ला बोलथे वो। कइसे? हव, अब जे मन सात्विक हे, ते मन दान दक्षिणा देल नहीं जाने। यहू बात हव। वो जजमान मन से त हमन ल जीना हे। अउ महाराज ल पूछो भागवत वाला, कइसे करना हे तेला। 7 दिन में उसने उसने आदमी मन जादा देथे। हव, भागवत करवात हन, कतका देबे? धान म 2000 ले, ले जा। हव, दान दक्षिणा म घलो काबू हे बिचारा मन, हे नी? कम से कम एक दिन ल, हफ्ता में एक दिन ल त मानो, भगवान के नाम से एक दिन तो उपास रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चाहे कोई भी दिन ल मान, भगवान के सबो दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर देवलोक में हाँ, का कथा बोलबो बताओ? हाँ, हाँ। कते वाला बताओ संकेत। हाँ, एक झन अउ कहाथे उसे। हाँ, केवट प्रसंग। ठीक, केवट प्रसंग कहाथे, कइसे करबो?